जी गुरुजी। हेलो। और बेटा, ये तेरी परीक्षा है। अच्छा। आप जाइए। कहाँ? सुंदरा दे के दरवाजे पर। अच्छा। और उससे भिक्षा मांग कर लेकर के आइए। गुरुजी, क्या सुंदरा दे वही है जो बाबाओं को मार देती है? हाँ, वही है। तो उसके दरवाजे से भिक्षा लेके आना है। लेकिन मुझे यकीन है, हाँ। तू नहीं मरेगा। क्यों? क्योंकि मैंने तुझे बहुत सारी विद्याएं सिखाई है। जी। सुंदरा दे 1700 बाबाओं का कत्ल कर चुकी है। हाँ। अब उसका अंत आ गया है। मेरा हुक्म है जी। कि आज पहली बार मैं तुझे भिक्षा मांगने के लिए भेजता हूँ। हाँ। जाइए और भिक्षा लेकर के आइए। किंतु गुरुजी, एक बार आप अपना आशीर्वाद मुझे दे दीजिए ताकि मैं मेरा आशीर्वाद तेरे साथ है। एक सीख और सीख ले। जी। गाम में के जागा। हाँ। घणे लंगवाड़ मिलेंगे। बिल्कुल। कोई तने न्यू कहेगा, "ओए मोडे।" हाँ। अरे मोडे, तेरे हाथ पां दे रखे, कमा के नहीं खा सकता? हाँ। कोई तने न्यू कहेगा, "चून पाड़ा है।" हाँ, हाँ। कोई तने कहेगा, "रोटी पाड़ है।" कोई मुस्टंडा कहेगा, किसी का बुरा मत मानना। ठीक गुरुजी। अरे बेटा, हाँ। तेरे से उम्र में बराबर कोई लड़की मिले, वो बहन। ठीक है। कोई कम उम्र की मिले, हाँ। तो बेटी। जी। और तेरे से ज्यादा उम्र की कोई मिले, तो वा लागेगी माई। इस बाणे के दाग न लाग जा, कोई औरत जात तेरे बाणे के हाथ भी न लगा दे। जा। ठीक है गुरुजी। मेरा आशीर्वाद। सुंदरा दे के दर पै जा अर लोगो मेहरबानो, सुंदरा दे कौन? वो छम्मा तिवारी। क्यूकर क्यूकर गया, सुनिए बात, आइए। आदेश। Hello, hello, hello. हाँ, हाँ। अलख निरंजन, ओम नमः शिवाय। गुरुजी को आदेश, भिक्षाम देही माई, अलख निरंजन। अरे, अरे, अरे। अलख निरंजन। अरे, अरे, अरे। ओहो, तेरे के हो गया भाई? राजकुमारी, ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता। गुरुजी ने मना करी है, मुझे जल दो थोड़ा सा। जल, जल, जल। ओम नमः शिवाय, ओम स्वाहा। राजकुमारी। अरे, हाँ। ये मुझे क्या हो गया था? पता ना राजकुमारी, तू धम दे गिर गई। क्या हुआ? मेरे महल में हाँ। इतना छोटा सा, इतना छोटा सा बाबा। हैं? और वो भी इतना सुंदर, इतना सुशील। इतना छोटा बाबा गोज में घाल ले भले, इतना छोटा बाबा। मेरे महल में हाँ। इतने सारे बाबा आए हैं। अच्छा। लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। आप वो पहले बाबा हो जो मुझे पसंद आ गए। तो फिर अब एक काम कीजिए। हाँ। अगर आपको बाबा जी इतने ही पसंद आ गए तो ईश्वर की भक्ति में मन लगाइए। हाँ। और अंदर जाइए और एक मुट्ठी भिक्षा लेके आइए। एक मुट्ठी भिक्षा? हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? और कुछ दे दूं तो? हाँ। लगता है राजकुमारी, आप बहुत ज्यादा धार्मिक प्रवृत्ति की लड़की हो। जी। अगर आप कुछ और भी देना चाहती हो, एक आध को गाय भैंस भी दे दो तो बाबा दूध पी लेंगे धार मार मार के। दे दे, कुछ और भी दे दे। अरे गाय भैंस नहीं। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में साथ में? एक सुंदर सी, एक मलूक सी, हाँ। एक पटाखा सी, ओहो। एक बहू दे दूं तो? बहू? बहू वो के दूध दे, उसका के करेंगे बाबा जी? बाबा के काम की चीज बहू बहू कोना, जो काम की चीज थी वो मन्ने बता दी, वो दे, नहीं देना तो चून दे दे, और कुछ नहीं देना तो कोई बात नहीं, अलख निरंजन कह दे। ठीक है, मैं आपको भिक्षा दे दूंगी। हाँ। लेकिन उसके लिए मेरी एक शर्त है। क्या शर्त है? पहले आपको महल के अंदर आना पड़ेगा। बाहर नहीं देगी? नहीं। अंदर मैं नहीं आऊंगा, क्योंकि एक बार गया था मैं तो अब तक दुख पा रहा हूँ अंदर जाके। बाहर तो ही दे दे। नहीं, महल के अंदर आना पड़ेगा। नहीं आऊंगा। आना पड़ेगा। नहीं। तो सुन मेरी बात। सुना दे तेरी बात। आना ही तो पड़ेगा ही। नहीं। सुन। बाबा भीतर आ जा, हो दे भगवा चून। चोला तार। नहीं। बाबा भीतर आजा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आजा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी। अच्छा। जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आजा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आजा, दे भगवा चोला तार। देखो, अंदर जाके हम ऐसी ही भक्ति करेंगे। ऐसे ही भक्ति। दोनों एक साथ मिल गए। लेकिन भक्ति में, अरे तू हाथ तो क्यों पकड़ रही है? अंदर की भक्ति बाहर कर लेंगे, बाहर की भक्ति बाहर ही कर लेंगे, दोनों भक्ति बाहर कर लेंगे। नहीं, ऐसे नहीं होता, गलत। अंदर चलिए, भक्ति करेंगे, भजन करेंगे। लेकिन अंदर तो तेरा अंधेरा होगा। अरे मेरा महल है, महल। अच्छा। और मेरे महल के बाहर हाँ। 1400 साधु संत आए हैं। हाँ। और जो मेरी बात नहीं मानता ना, उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। ना, मैं बात तो तेरी मान ही रहा हूँ, मैं भीतर नहीं चाल सकता, बस उरे भक्ति कर ले तू। नहीं, नहीं, भीतर तो चलना ही पड़ेगा। क्या कहना चाहती हो? सुन मेरी बात। बण सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बण सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, जैसा। तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। ओ तेरे जैसा वर मिल जा, ओ खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, एक बार। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ओ ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया, मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। हो गया, मुझे प्यार हो गया। ओ अल्लाह अल्लाह की कसम, मुझे प्यार हो गया। अल्लाह अल्लाह की कसम, मुझे प्यार हो गया। ओ बिना ईद के ही चांद का दीदार हो गया। ओ मुझे प्यार हो गया। हो गया। सुन मेरी बात, मुझे प्यार हो गया आपसे। मैं समझ गया आपकी बीमारी और उसका इलाज भी मन्नै सोच लिया। इलाज? हाँ। देख, इस भगवा बाण में कुछ नहीं रखा। के तू इतना सुंदर सुशील बालक होकर के तू भिक्षा मांग रहा है, दो दो मुट्ठी चून के लिए मर रहा है। मेरे साथ अंदर महल में चल। ओहो। तेरे लिए 56 तरीके के पकवान बनवाऊंगी। हाँ। तो एक काम कर, मेरे लिए ही नहीं, मेरे जैसे मैं तन्नै और कई बाबाओं से मिलाना चाहता हूँ। अरे तेरे जैसे तो बतेरे, लेकिन मन्ने तो तू ही चाहिए। ये तेरी जो दाढ़ी है ना आधी। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम। तुझे देखा तो ये जाना सनम। मेरी गैल मौज करिए, मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बदनामी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बदनामी। कोई राजा ने वर ले, वर ले। हाँ। कोई राजा ने वर ले, तन्नै मिल रही आजादी। अच्छा। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधी। तो एक काम कर, मेरे गुरुजी के पास। रोग लग गया मुझे इश्क। तेरे सारे रोग, एक काढ़ा प्या के तेरे कटी फुर फुर रोग गायब। मतलब आपके जो गुरुजी हैं वो मुझे ठीक कर देंगे? उनके पास चलना पड़ेगा। तो चलो, मुझे लेके चलो फिर। रुक जा, भजन करते चल, गुरुजी गुस्सा हो जाएंगे। अच्छा। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। अभी मत छुआ पैर। गुरु जी आदेश, मछंदरनाथ नमः। ओम शंकर देवाय नमः। गुरु जी का हाथ अपने आप। ओम जलंधरनाथ नमः। ओम तत्सत। गुरु जी, गुरु जी, गुरु जी आदेश। आदेश बच्चा, आदेश आ गया। हाँ जी। भाई वाह। अरे पूरणमल। जी गुरु जी। मुझे विश्वास था। जी। तू उस डाकण के घर से। गुरु जी, डाकण? उस चुड़ैल, उस कुलटा, उस कुतिया के घर से। कौन कुतिया गुरु जी? गुरु। सुंदरा दे। अरे नहीं। उसके घर से तू जिंदा वापस आएगा, मुझे पता था। ले, दिखा क्या भिक्षा लेकर के आया है। गुरु जी, उसने भिक्षा नहीं दी। और? वा साबती आ गई, आ खड़ी। अरे। हेलो गुरु जी। पहले क्यों नहीं बताया? बताया तो था। राजकुमारी की जय हो, राजकुमारी। जय? अभी आप क्या कह रहे थे थोड़ी देर पहले, कुतिया? तेरी बात को ना। तेरी बात थोड़ी करेंगे, कुतिया तो कुतिया है, वो तो पिलूरी दूसरी म्हारी। अच्छा, कौन सी पिलूरी गुरु? एक पाल राखी थी गुरु जी ने, वा गुरु जी की पिंडी पे काट के भाज गई। अच्छा। कैसे आना हुआ आपका? अच्छा, मेरे बारे में पूछ रहे गुरु जी, कैसा आना हुआ? हाँ। सुंदरा दे, हमें बुलवा लिया होता। गुरु जी, सबसे पहले आपके चरणों में मेरे कोटि कोटि प्रणाम। दूर, दूर से। कोटि कोटि प्रणाम गुरु जी। छू रही है। पैर छू रही हूँ गुरु जी के चरण। तो इतनी कोडी होके नहीं छुआ करते, सिर सार फूट जाएगा। बावली बात करे। ऐसा है। जी। हमें बुलवा लिया होता, क्यों आई हो? गुरु जी, मैं आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? मैं आपके लेकर के लिए आई हूँ भंडारा। मैं आपके लिए भंडारा लेके आई हूँ गुरु जी। भंडारा? जी। लेकिन राजकुमारी, हम अकेले भंडारा नहीं जीम सकते। अच्छा। हमारे 1400 चेले बैठे हैं, ये भी तो भंडारा जीमेंगे। मतलब ये सभी लोग भोजन करेंगे? भंडारा में खाओगे, सारा खाओगे भाई। देख कितना भूखा बैठा है ये। अच्छा। ये तो जेसीबी आले दांत आला है, ये तो लड्डू खावेगा। तो ठीक है गुरुजी, आपके जितने भी चेले चपाटे हैं, हाँ। इन सबको लेकर के चलिए चाइना। नो चपाटा चुपुटी, चेला चेला होता है। चेला चपाटी? नहीं, ओए, चेला चेला होता है। चेली, चेली। शिष्य होता है। हाँ, जो भी है गुरुजी। और मुझे मेरे शिष्य मेरी जान से प्यारे हैं। जो भी अगड़म धड़म, सबको लेके चलो। तू कैसे बोलती है? चलिए गुरुजी, जल्दी चलिए, मेरे पास टाइम कम है। हम ऐसे नहीं जाते। जा, जा, वापिस जा। अच्छा, तो गुरुजी यहीं खा लो फिर। क्या खिलाएगी, बताइए? क्या खाना पसंद करोगे आप? हम? हाँ। सात्विक भोजन। सात्विक भोजन में क्या? सातवीं नहीं, हाँ। सात्विक भोजन। अच्छा, सात्विक। बताइए गुरुजी, क्या खाएंगे? बताइए। बताइए चेला। गुरुजी, आप बताओ क्या खाओगे? कोहड़ा की सब्जी। कोहड़ा की सब्जी। पूरी। ओके। लड्डू। ठीक है। देसी घी में होना चाहिए। बस गुरुजी, बहुत है। रायतो। रायतो भी लोगे गुरुजी? सलाद। बहुत, बहुत है गुरुजी। चल ठीक है, बहुत है। ठीक है गुरुजी, तो बैठिए, जीमिए। और लेकिन उससे पहले कुछ मैं आपसे कहना भी चाहती हूँ गुरुजी। क्या? सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में, करूँ हाथ जोड़ प्रणाम। ओ सतगुरु थारे चरणों में, करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। ओ थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। चौरंगी नाथ। जी गुरुजी। ये तो बड़ी भागवान लड़की है। इतनी भी भागवान कोन्या, मन्ने देखी थी यो महल में के बेरा के के करे थी यो। हम तो इसको बिना बात ही गाली दे रहे थे। अरे महाराज, गलत समझ रहे हो, फंसा री है। भाई वाह, इसको तो भाई इसने भोजन कराया है। हाँ। इसको तो हम कुछ देना चाहते हैं अब। दे दो, थोड़ा बहुत दे दुआ के भजा दो, उल्टी गले में मत घालो गुरुजी। राजकुमारी। जी गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। ठीक है, मुझे नहीं चाहिए गुरुजी। हम साधु सन्यासी। जी। ना राखे धोरे दाम। जा वचन। गुरुजी, वचन रहने दो, बातों से ही दे दो गुरुजी, वचन रहने दो। अच्छा। दीजिए जा गुरुजी। वचन। गुरुजी, वचन रहने दो, फिर मना कर रहा हूँ गुरुजी, वचन रहने दो। जा वचन। अरे, एक, दो, तीन। गयो काम से, तू ही नहीं भैया गुरुजी, अब मेरा बस की बात नहीं है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए। मांग ले। मुझे आपसे वचन में क्या चाहिए? बोल। बन पूरणमल की बाम। अरे? बाम मतलब? बहू, पत्नी। गलत बात। क्यों? हमने इसको ब्रह्मचारी रखने का प्रण लिया है। नहीं गुरुजी, बन पूरणमल की बाम। नहीं। आइए मेरे पूरण। नहीं मिल सकता। ओ मेरे छोटे से पापा। गुरुजी, जरा पकड़ो गुरुजी। आजा। देख इधर आ। बन पूरणमल की बाम मत बनू, बन पूरणमल की बाम मत करिए तू इनकार। हेलो, वचन किसने दिया है? गुरुजी ने। गुरुजी नै ले जा फिर, मेरे बस की बात कोनी। आपने मुझे वचन दिया है ना गुरुजी, आप अपना वचन निभाइए। मत मांगे पूरन ने, मैं हो रहा सूं लाचार। मत मांगे पूरन ने, मैं हो रहा सूं लाचार। मत मांगे पूरन ने, मैं हो रहा सूं लाचार। देखिए, पूरणमल को हम नहीं दे सकते। क्यों गुरुजी? हमने इसको ब्रह्मचारी रखने का प्रण लिया है। आपने मुझे वचन दिया है गुरुजी, आप अपना वचन को पूरा कीजिए। लेकिन ये नहीं हो सकता, कोई दूसरा चेला मांग ले, उसने ले जा। नहीं चाहिए गुरुजी, अगर आप अपना वचन नहीं पूरा कर सकते तो वचन तोड़ दीजिए गुरुजी, लेकिन आपकी इज्जत का क्या होगा गुरुजी? जा। मेरे वीरा, हेलो भिखारी नाथ, तू चला जा, इसे भेज दो। भेज दे भाई। ठाला ही डोला है, इसने ले जा। ए गुरुजी, के करूंगी मैं? अरे इसका फोटो खींच के फोन में लगा लिए, फोन में नहीं फूटे। नहीं गुरुजी। हाँ। मन्ने ये पूरण चाहिए। ये तो नहीं मिलेगा। मुझे यही चाहिए, वरना आप वचन हार हो जाइए, वचनों को तोड़ दीजिए मत। अरे कड़े तै ठा के ले आया। आजा पूरण। चला जा। गुरुजी, मैं नहीं जाऊंगा। ये मेरे पूरण। गुरुजी, इसने पकड़ो थोड़ा सा। छोटी छोटी दाढ़ी वाला पूरण। गुरुजी। नहीं दे सकते। तो गुरुजी, वचन हार हो जाइए आप, वरना। पूरणमल। जी गुरुजी। जाना होगा तेरे को। गुरुजी, मैं नहीं जाऊंगा। देख मेरी बात सुन। हाँ। राजकुमारी, तू थोड़ा परे को। क्यों? मैं कुछ बात कर लूं। ठीक है गुरुजी। पूरणमल। जी। इस सुंदरा दे ने 1700 बाबाओं का कत्ल करा है। हाँ। अरे बेटा, मैं तेरी ड्यूटी लगाऊं हूँ। हाँ। मैंने तुझे बहुत सारे मंत्र सिखाए। जी। आज दो मंत्र और सिखाता हूँ। हाँ। इसके साथ जा, अगर ये तुझे परेशान करे तो पहला मंत्र सीख, आपड़ी तापड़ी तापड़ी डू। आपड़ी तापड़ी डू। इस मंत्र को बोलते के साथ ही तू इसके घर में आग लगा देगा। अरे गुरुजी जी, तो एक बार फेर बताओ, मैं साली का भी लगा करो, काटू ना गोड़े। नहीं, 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 तो अभी नहीं। इसके घर जा, अगर तुझे परेशान करे, ये मंत्र बोल के आग लगा देना, ये आग बुझाने जाएगी। दूसरा मंत्र, आपड़ी कापड़ी आपड़ी कापड़ी। इस मंत्र को बोलते तू गायब हो जाएगा। अच्छा। गायब होकर मेरे धोरे आ जाना, फिर मैं देख लूंगा इसने। तो इसने थोड़ा समझा के भेजो कि रास्ते में छेड़खानी ना करे। ए राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? केवल एक बार दूंगा पूर्णमल को। तेरे में आसंग हो तो इसे रोक लेना। अगर तेरे पर डट गया तो ठीक, अगर नहीं डटा, यो भाज गया, मर गया, कुछ हो गया, अगर दोबारा मेरे पास आई तो तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार बतेरा है। बस ठीक है, तो ले जा, जा, जा बेटा, मंत्र याद रख। आजा मेरा पूर्ण। बजा दे, लोग देखें रास्ते में। मेरा पूर्ण। चल। अरे, रघुपति राघव। पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। वैसे आइए। हाँ। पहले आप महल के अंदर आइए, अब तो आ जाइए महल के अंदर। आ तो गया। आ गई। सबसे पहले, आहा, आपके जो वस्त्र है ना, इनमें बहुत स्मेल आ रही है। कोई बात सबसे पहले आप ये सारे वस्त्र उतारिए। अरे नहीं। क्यों? ऐसी भी क्या जल्दी है, पहले थोड़ी बात कर लेते हैं। नहीं, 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 आप ये सारे वस्त्र उतारिए। नहीं। और आज मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। ना, ना, मैं खुद अपने ही हाथों से नहा लूंगा, ऐसी बातें मत करो आप। आप राजा महाराजा वाले वस्त्र पहनिए। हाँ, हाँ, पहन लूंगा, पहन लूंगा, भीतर की तो जाके पहन लूंगा मैं। आप मुझे लाके दे दीजिए बस। देखो, आपके गुरुजी ने आपको मुझे दिया है ना, अब आप मेरे हुए, अब जो मेरा मन करेगा वो करूंगी मैं। अरे तो के खेल लेगी मेरी गैल में, लत्ते कपड़े तो पहन लेण दे। नहीं, नहीं, इधर आइए आप। अपनी बात कहिए आप और सुन मेरी बात। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। तू तेली, तू तेली, तू तेली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। तू तेली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। चौफेरे आग लगी, लगी। तेरे जल रहे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रहे मकान। और पलक झपकते ही, हाँ, हुआ पूर्ण अंतर्ध्यान। पलक झपकते